का रे बेटा, लड़की वड़की मिला कि नहीं मिला तेरे को? ते लड़की कथस, लड़की के फोटो असन ला नहीं देखे मोर भाई, इतना जगह घूमे मोर दिमाग खराब होगे सही, भयानक पैसा सिरा गे यार बीड़ी भाई। एक आध जगह पता नहीं चलिस रे भाई, हैं? लड़की वड़की कोनो जगह, हैं? जे गांव जाए भाई, ते गांव फकत चाय पियाई होय रे भाई, जिहाँ जान तिहाँ लड़की नहीं है, लड़की नहीं है। तो दिमाग खराब हो गए भाई, इसने अब शादी नहीं करो भाई कि अब मैं ना बाबा बन के ना कोनो पहाड़ वहाड़ में बैठूं, इसने लगत मोर दिमाग खराब हो गए भाई, खोजे खोजे 20,000 सिरा गे साले हैं। कहीं भी नहीं पता चले बड़ू भाई तेरे को लड़की वड़की। देखे रे भाई, एक जगह देखे लड़की, लेकिन इतना करिया रहे भाई, बतात हो ना, कोई रोड में निकलतिस नहीं तो लइका मन डर्रा जातिस। काली माता भी खतरनाक करिया, समझ गया? कुकुर मन घलो देखतिस नहीं बीड़ी वाला नहीं तो हाँ, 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 पूरा चाप डरतिस, ऐसे टाइप से रहिस वो खतरनाक करिया भैया, बतात हो ना, ते देखतिस नहीं तो यहाँ काय करते हैं, बढ़िया असन करिया। करिया रही तो का हो गइस बीड़ी, शादी कर लेना था ना, जब लड़की नहीं मिला था। ओ भाव खार भाई, के एकड़ खेत हे, के झन भाई हो, कतेक कन घर हे, का हे? वही करिया असन हे, तो इतना का हे, मोर दिमाग खराब हो गया, के एकड़ खेत का हे, वह बिलई के तर के, मोर माइंड खराब हो गया है। हाँ, वही बिलई असन वाला कर हवा पूछे उसने रे, माँ कसम, मैं तो शादी करे बर पड़ती, इसने हिम्मत कच्चा हो, सोना हो, तोरे गोठ ले। अबे तो जानबे रे भाई, इतना कुला कुला पिरा जाथे भाई गाड़ी चलाए में, कोनो चलाए नहीं है, स्वयं बर खुद असन, मतलब खुद ले चलाए लगथे, पूरा कुला कुला पिरा गया, मुँह पिरा गे रे भाई, जे घर जाबे तेकर घर चाय पिए में, सही हलाकान हो गई जिंदगी है, काला बताबे। मिलही, टेंशन मत ले बेटी, तेरे को भी मिलेगा, भगवान सबके लिए लिखे है। तेकर लिखे है, चलत तो बता है, न मोला चिन्हत तक नहीं भगवान है, ये दे लेके बर अभी लड़की च नहीं मिले है, चल तोला एक आध लड़की दिला दूंगी, क्यों भगवान चिन्हबे नहीं करत रे भाई मोला यार, मोर तो कैसे करूँ समझ नहीं आत। हाँ, कहीं मत कर, पूजा पाठ कर भोलेनाथ के, तब तो लड़की मिलही फट ले, समझ गयस? रट ले मिलही तोला। भाई गे भोलेनाथ के भक्त बने लगही ये साल। अब ये साल तब नहीं करव भाई, कैसे करूँ? खोजत खोजत हलाकान हो गए मोर दिमाग है भाई, एको झन नहीं मिलिस भाई, 20-20 हजार सिरा गे साले, सगाई नहीं पड़ दे रहते सपना में। हाँ बीड़ी, अब का बताबे, अब सगाई नहीं पड़ जाती तोर, तो अब खोजना भी जरूरी रहिस ना, अब बिना खोजे थोड़ा कौन लाग दी तोर घर में, है नहीं? मोर मन उठ गया भाई, भोलेनाथ के भक्त बनहूँ, अगले साल निकलहूँ एकदम पूरा भूत प्रेत मन के साथ, तब मिलही फट ले, है नहीं? हम पूछे तो का बतास, तेला पहले बताते हैं। कहाँ रे भाई, पेंटर का पुट्टी उट्टी कर रहे हैं। तो का पेंटर का हुआ, लिखथस पुट्थस का, गोबर में लिख देगा, हमारे घर के अंगना का है। इसने समझे रे भाई, लोकल फोकल पेंटर समझे। अगले साल से जाबे ना तो सीधा पेंटर ठेकेदार, ठेकेदार, तब समझिए, समझ गए? अगले साल तक तैयार हो जा, एकदम ठेकेदार बने, समझ गए? अब मैं पूरा बता था, पैर में खड़े हो, ओकर बाद में पूरा ठेकेदार बनूँ, अब घर में भी तबाही टाइप से बनूँ, और कई एकड़ खेत लूँ, तब देखबे कैसे मैं भाई कहीं चला। अभी काकर पैर में खड़े, तोरे पैर में खड़े हैं, काम में रहूँ, अब मेहनत करबे कहाँ ना। उसने करहूँ भाई, पूरा मेहनत करहूँ, अपन दम में पूरा बड़े बड़े घर बनाहूँ, ठेकेदार बनहूँ, निकलहूँ देखबे अगले साल। अगले साल बहुत होने लगी अगले साल। चल ठीक है, बेटा रख अपन आप में है ना, अब अगले साल से निकलबो, महूँ लिखबे, महूँ जाहूँ देखे ला। कैसे नहीं मिली तोर बर देखथन, मेहनत कर बीड़ी, मेहनत में सफलता मिलही। ले चल ठीक है भाई, तुम्हरे असन दोस्त रही है भाई, इसने समझाए वाला यार, तो बने हो जाती है जाई। तुहू मन आश्वासन देत हो, ठेकेदार बनने च लगही भाई मोला, तभे बनही बात है, है नहीं? ले चलो भाई, तुमन घर जा, मैं सुतहूँ यार, नींद आत मोला।